दोस्तों ही हड़की दरबार जा मनाज़र तव्हांखे आउं ॾेखारे रहियो आहियां त जेको राति देरि सां एॾो तूफ़ान आयो ऐं मिटीअ सां गॾु ऐं थोरी बारिश बि हुई उन सां गॾु, पर हिते बारिश घटि हुई, पर हड़की दरबार वारी साइड खोड़ सारी बारिश हुई ऐं तूफ़ान बि एतिरे क़दुरु बाक़ाइदे तूफ़ान हुयो। हितां मंज़र ॾिसी रहिया आहियो त खोड़ सारा वण टिण ऐं बाक़ाइदे बिजली जा थंभा भी खोड़ सारा किरिया आहिनि। हड़की दरबार में हज़ारे लखे जेके अक़ीदत मंदनि जो सिलसिलो अञा ताईं जारी आहे। ॿ रोडनि ते निकिरी आया ऐं उन्हनि खोड़ सारा वीडिया बि भरिया, पर तूफ़ान बाक़ाइदे अंधेरो मचाए छॾियो। इहो तूफ़ान तक़रीबन राति जो 12 ऐं 1:30 जे टाइम ते वॾो तूफ़ान हुयो ऐं बारिश बि हुई, पर अलाह जी महिरबानी आहे तूफ़ान जेको हो पंहिंजे हिसाब सां ऐं अलाह जी रहमत सां हलियो वियो ऐं ख़तरे जो जेको बि हो सो टरी वियो। पर मां इहो तव्हांखे ॿुधाईंदो हलां त उन टाइम ते एॾो वॾो तूफ़ान हो जो सॼे इलाइक़े वारा बिल्कुलु ई घरनि खां ॿाहिरि रोडनि ते निकिरी आया ऐं दरबार में जेके बि अक़ीदतमंद हुआ उहे बि खोड़ सारा जेके लखे हज़ारे माण्हू हुआ उहे बि इंजॉय कंदे ॿाहिरि रोडनि ते निकिरी आया ऐं को बि अहिड़े क़िस्म जो फ़िलहालु जानी नुक़सानु थियण खां बचा थी वियो आहे। ऐं मां तव्हांखे इहो ॿुधाईंदो हलां त हीउ जेको तूफ़ान आहे इहो ॿुधायो पियो वञे त तक़रीबन 3 खां 4 ॾींहं ताईं हलंदो ऐं हींअर तव्हां ॾिसी रहिया आहियो त एतिरे क़दुरु माशाल्लाह हवा ऐं झक आहे जो वण टिण बिल्कुलु ई लुॾनि पिया। ऐं इहो तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हीउ जेको आहे तूफ़ान जो ॿुधायो पियो वञे त तक़रीबन 3 खां 4 ॾींहंनि ताईं हलंदो ऐं पंहिंजो एहतियात पाण कजो ऐं घरनि खां ऐं बिल्डिंगुनि खां जेॾीमहिल बि तूफ़ान जी लहर अचे त ॿाहिरि बाबा निकिरी वञिजो, छाजे करे जो खोड़ सारा नुक़सान अहिड़े क़दुरु जा थींदा आहिनि तूफ़ाननि में ऐं घरनि जा छितियूं बि किरंदा आहिनि ऐं ख़ासि तौर ते जेके बिजली जा पोल आहिनि उहे बि हिन तूफ़ान में यानी कि पाण में तारूं मिलंदियूं आहिनि त नुक़सानु थींदो आहे। मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां हीअ नई नई अपडेट तव्हांखे हींअर मां शेयर कयां पियो राड़की खां। हालांकि हीउ तूफ़ान सिंध में जिथे किथे हो, पर हिते जिथे बि असां हींअर मौजूदु आहियूं घटि हुयो ऐं राड़की साइड काफ़ी बिजली जा थंभा पोल ऐं जेके कचा घर हुआ उहे बिल्कुलु किरी पिया आहिनि ऐं वण टिणनि जो बि तमामु घणो जेके वॾा वज़नी वण हूंदा आहिनि, जेके सवे ऐं क़दीमी वण हूंदा आहिनि बिल्कुलु उहे किरी पिया आहिनि, उन्हनि जा डार बि भॼी पिया आहिनि। ऐं अक्सर करे हीउ जेके बेदमुश्क जो वण हूंदो आहे इहो त जेका घणी गर्मी बि हूंदी आहे न उन में बि ऑटोमेटिक किरी पवंदो आहे ऐं भॼी पवंदो आहे। त मां इहो तव्हांखे ॿुधाईंदो हलां त दोस्तो पंहिंजो ख़्यालु बि लाज़मी कजो। ऐं हींअर ही जेका अपडेट आहे त बिल्कुलु ई जेको वापडा जो अमलो हो हींअर मौजूदु राड़की में पहुची चुको आहे, छाजे करे जो खोड़ सारा राति थंभा किरिया आहिनि ऐं काफ़ी जेके नुक़सान थिया आहिनि जानवर ऐं जेके ढोर हुआ उन्हनि ते कुझु वण टिण किरिया आहिनि ऐं जेके कचा घरनि जा जेके छितूं हूंदा आहिनि उन्हनि जो काफ़ी नुक़सानु थियो आहे। ऐं इहो मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त जेके सोलर प्लेटूं आहिनि अक्सर करे तव्हां उहे छितुनि ते ॾिसंदा हूंदव त सोलर प्लेटूं काफ़ी नुक़सानु थियो आहिनि। कल्ह हिकिड़े हमरा छा कयो जो 2 प्लेटूं सोलर जूं हुनजे छित ते पयूं, हालांकि हुनखे लाहण खपनि हा, पर हुन जवान जे पुटु छा कयो जो उन सोलर प्लेटुनि ते उहो पंहिंजो पाण खे जीअं माण्हू को निंड सुम्ही रहंदो आहे उहो मथां हुनजे सुम्ही रहियो, अचानक हवा जो जेको झटको आयो त हमरा बची वियो, बाक़ी हिकु जेका प्लेट हुई जंहिंजे मथां ही सुम्ही रहियो उहा ज़ोरी किरी पई। ऐं तव्हांखे ख़बर आहे त प्लेट बि हींअर 10 खां 15 हज़ार जी आहे ऐं माण्हू पंहिंजे छितुनि तां प्लेटूं बि लाहे छॾे, जीअं ई झक अचे त माण्हू पंहिंजो पाण बंदोबस्तु 5-10 मिंट अॻु में करे छॾे। ऐं जेके मोटर पाणी वारा आहिनि उन्हनि ते बि माण्हू कपिड़ो ॾिए जा कपिड़े खां पुसी वेंदा, पर यानी कि शापर या थेली में उहे ढके छॾे। अक्सर करे तव्हां ॾिसंदा हूंदव त जेॾीमहिल बरसाति ईंदी आहे फुड़ फुड़ पहिरियां पवंदी आहे त माण्हू इहो ई चवंदो आहे त शायदि बसि इहो ककर पियो वसे, पर उनजो इहो नतीजो न आहे। छा आहे जो कुदरत वारे खे केर बि झले नथो सघे, ककर थोरो ई थोरो हुजे, पर जेॾीमहिल वसंदो आहे तव्हां ॾिसंदा हूंदव त हिकु तरफ़ सिज हूंदो आहे, ॿिए तरफ़ ककर वसंदो आहे ऐं खोड़ सारा पोड़ा मोटर जेके आहिनि पाणी वारा भिॼी वेंदा आहिनि। पोइ वरी अक्सर करे लाइट बि अची वेंदी आहे त घर जा भाती यानी कि ख़वातीन उन्हनि खे ईअं ई बसि ॾिसंदा बि कोन्हनि त हीउ शायदि पुसियलु आहे या पुसियो कोन्हे, स्टार्ट कंदा आहिनि त उन मां बि यानी कि बिजली लॻी थी सघे ऐं उहो मोटर या वग़ैरह फ्रिज बि राति जो माण्हू खोले करे स्विच ऐं सुम्ही रहंदो आहे। त इन जो बि एहतियात कयो, छाजे करे जो हींअर ई हवाउनि जो सिलसिलो जारी आहे ऐं केॾीमहिल लाइट डिम हूंदी आहे, केॾीमहिल फुल ई अची वेंदी आहे, त इन मां बि खोड़ सारो नुक़सानु थींदो आहे। दोस्तो मां तव्हांखे इहो ॿुधाईंदो हलां त पंहिंजो परहेज़ कयो ऐं जेके नंढा मासूम ॿार आहिनि उन्हनि जो बि पंहिंजो पाण ख़्यालु कयो
ऐं हीअं तव्हांखे ख़बर आहे त झकुनि जो ही सिलसिलो काफ़ी ॾींहंनि ताईं ॿुधायो पियो वञे, 3 खां 5 ॾींहंनि ताईं। पर कुदरत वारे जो कमाल आहे, उहो सभु कुझु करे थो सघे ऐं पंहिंजो ख़्यालु कयो ऐं सिहत जो बि ख़्यालु कयो। ऐं जेके बि हींअर राड़ की दरबार में महिमान अची रहिया आहिनि ऐं जेके नाज़रीन अची रहिया आहिनि, जेके साईं जा अक़ीदतमंद अञा बि अची रहिया आहिनि, छाजे करे जो साईं रोहतलाल जी जेका पगड़ी थी आहे त साईं खे खोड़ सारियूं मुबारक ॾियण वारा सिंध जा शख़्सियत माण्हू ऐं ॿाहिरिनि कंट्रियुनि जा माण्हू, इंडिया जा माण्हू बि कल्ह तव्हां ॾिठा हूंदा, खोड़ हज़ारे लखे माण्हू अची रहिया आहिनि। उन्हनि खे बि मां इहो ई चवंदुसि त जेके बि दोस्त महिमान परे परे जा आहिनि, छाजे करे जो हिते असां वटि महिमान थी अचनि था, त बिराए महिरबानी उन्हनि जो बि वधि खां वधि ख़्यालु कयो वञे। ऐं अक्सर करे हीउ जेको तूफ़ानी सिलसिलो आहे, इन में पंहिंजो पाण एहतिजाज करणु सुठी ॻाल्हि आहे। प्यारा दोस्तो, हिन वीडियो खे वधि खां वधि अॻिते लाइक कमेंट कंदा ऐं कमेंट में पंहिंजी राय लाज़मी ॾींदा, त जीअं असांखे ख़बर पए त असांजा प्यारा दोस्त असांखे किथां किथां खां ॾिसी रहिया आहिनि। ऐं हिन चैनल खे सब्सक्राइब लाज़मी कंदा, त जीअं मुंहिंजी वीडियो जो अचण वारो नोटिफिकेशन तव्हां वटि पहुची सघे। जिथे बि रहो सदा सलामत रहो, सिंध सलामत, साथ सलामत।